कठुआ न्यूज़ 24/7 दिखने वाले सारे दा शेर राम राम। ये हो ही सकता कि बरखा होए तो शहर च पानी नहीं आए, बिल्कुल भी नहीं। उ'आं होया अज्ज किन्नी मिनट बरखा होई है, खिच्चिए 10-15 मिनट बरखा होई है ते दिक्खो हाल कठुए दा। बरखा दे बाद कठुए शहर च जगह जगह पानी। मिगी नहीं लगदा कि कोई ऐसा चौंक होना जित्थे पानी नहीं होना। चाहे शहीदी चौंक आखो, मुखर्जी चौंक आखो, बस स्टैंड आख लो, शास्त्री नगर आख लो तुस, या फिर तुस काली बड़ी आख लो, फिर तुस DC ऑफिस दे बाहर दी गल कर लो। मतलब हर जगह जेह्ड़ा ना पानी भरोए दा हा ते लोकें गी ते परेशानी होंदी है। हून दिक्खना एह् है कि सब तो बड्डा सवाल एह् है कि साढ़े मौजूदा विधायक ओह् केह् करे करदे, ओह् कैली एह्दे आस्तै कोई जेह्ड़ा है ना प्रोजैक्ट नहीं लियाए करदे, कैली सेंटर च गल्ल नहीं करे करदे कि भाई पैसा भेजो बजट च जेह्दे कन्नै साढ़े इत्थै भी जेह्ड़ा ना ओह् विकास होए। नहीं तो इ'यां लभना सानूं, जे अगर वो कम्म नहीं करगे इ'यां लभना कि नालियां दा पानी जेह्ड़ा ओह् सड़कें बिच्च आए करदा, लोग डिगे करदे, एक्सीडेंट होए करदे लोकें दे, पानी च डिगे करदे, लोकें दे कपड़े खराब होए करदे। बस यही हिसाब जेह्ड़ा ना एह् अस बड़े सालें चों दिक्खे करने। हून अस चाह्न्ने कि जल्दी कोलो जल्दी ना हून साढ़े मौजूदा विधायक जेह्ड़ा ना ओह् भी कोई स्टैप जल्दी कोलो जल्दी ना चुक्क लैन ताकि लोकें दी जेह्ड़ी परेशानी है ना ओह् हल होई जाए। लफड़